जादा झन हाल भसक जाबे। अरे टावर नइ हे, छानी माना गा। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो। पाँव परत महाराज। खुश रहो बेटा, कल्याण हो तुम्हारा। भूत से बोलत हँव। जानत हों, नंबर सेव हे गा। कहाँ ते? मैं अभी कोमा में हों, कोमा से निकल गे हों, धीरे धीरे रेंगत आवत हों। कोमा में? तिल्दा कर पहुँचे हों। पहली ल बता रहिते ते तोर अंतिम यात्रा के तैयारी कर रहितेन महाराज। ते कइसन कोमा के बात करथस जी? अस्पताल में जाथे ते वाले। अरे वइसन कोमा नोहे बेटा, कोमा गाँव नइ हे गा, राजिम कर गा। हाँ। तिहाँ मैं पूजा करे ल गे रहेंव, तिहाँ ले आवत हों। वो पंचामृत देथे ते वाले गा? हाँ, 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 हाँ। सुन ना महाराज। हाँ बेटा। मैं पूजा पाठ कर डरे हों। अच्छा। आ परसाद खाबे। रखे रहे। आजा। ऐ बाहर। दिल मेरा। अरे दिल मेरा वाले, चल रख, घर पहुँचने वाला हूँ। अरे कहाँ? तेरे नाम गाना, सलमान खान, लंबा चुंदी। अबे तेरे नाम वाले। महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। पाँव परत महाराज। खुश रहो बेटा, कल्याण हो। अउ केदे आदमी धुरिया ल पाँव परथे रे, गोड़ तो एकर हे, गोड़ के पाँव पर ना बेटा। हैं? बुद्धा। अच्छा, बुद्धू। बुद्धा महाराज। हाँ। मैं झुकेगा नहीं साला। या, देखत हस, इही हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, सभ्यता अउ कल्चर हे रे, हैं? पाँव परना हे बेटा, त झुकना पड़ेगा रे साला। चल बे। अरे कहाँ के? महाराज आरती। आरती, हाँ, दे, दे, दे। त ते ए अगरबत्ती ल काबर जलाए होबे? ये अगरबत्ती ल जलाओं ना, हाँ। त मच्छर मन ला, भगवान ला मच्छर मन नहीं चाबत हे। अरे दादा, ए ह मच्छर अगरबत्ती हे, एला मच्छर मन बर जलाथे, भगवान बर दूसरा सेंट वाला नहीं जलाथे जी। भगवान के सुरक्षा ज्यादा जरूरी, तोर खुशबू ज्यादा जरूरी। वाह, देखत हस, हैं? अउ अगरबत्ती ल जला डले हस, तेला धरे धरे काबर घूमत हस? ओला भगवान तीर खोंच देतेस, हैं? दे ला, हम खुद खोंचबो। हट ओकर ले, भगवान तीर ले। तेरे कहाँ के, हट। कचरा साफ करके फेंकना हे। त टेंशन मत ले महाराज। हाँ। मैं पूरा कड़ी कचरा साफ करके कूड़ादान में डाल दूँ। मैं आत हूँ बेटा नहा के। साबुन ला धर के जाबे। त का बिना साबुन के जाहूँ? बिना साबुन के जाथस, तरिया पार के चुपर के आथस ते नहीं जाने। चुप रे। जे तरिया पार के ले चुपर के आथों ना, तेला जानथस का हरे? माटी हरे, माटी, जेला चुपर के आथों। हमर महतारी मन वही माटी म मुड़ मींजथे, जाने? मैं आथों बेटा नहा के। अउ साबुन कहाँ हे बेटा? पठेरा महाराज। पठेरा में? हाँ। हाँ, ले मैं धर लूँ साबुन, ले। कहे, ए बाहर बटोर के रख। त टेंशन मत ले महाराज। शायद मेरी शादी का ख्याल, शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरे तुम्हें चाय पे बुलाया है। पंछी अकेला देख मुझे, पंछी अकेला देख मुझे, जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। हो, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। खुट खुट, खुट खुट, खुट खुट, खुट खुट, खुट खुट। भंग भंग ले। कहाँ चल दे रहिथस रे? तोला घर कुरिया ल साफ करत रहेंव या, तोला आही कहिके। बढ़िया हे रे। सुन ना कमली। हाँ? ते हमर घर आथस नहीं? हाँ। हमर घर एकदम गद बोलथे। सही में रे? देख तो ते आ त घर के जे पूरा गदगदा आगे। मजा आगे ना? देख तो मैं तोर बर का ला हूँ। का ला हस? कहाँ हे? दे ना। यही, ये, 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 ये। या। देख तो फूल। मस्त हे रे। मस्त हे नहीं? जकी। जकहा। सुन ना। हाँ? तोर खोपा म लगाबे यही। हाँ। ते मस्त दिखबे गा। सही में रे। वैसे भी तोर दांत सर गे का या? हट रे। सरे नहीं हे रे, हल्का से कजरारी हे। तब तो तोर मोर जोड़ी मस्त जमी। कैसे? ते सरही। हाँ। मैं सरहा। अच्छा। तोर मोर जोड़ी जम जही अलकरहा। हट पगला। कमली। हाँ? हम तुम एक जंगल से गुजरे। अरे बाप रे। और शेर आ जाए। नहीं, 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 नहीं। वो शेर हा अभी बिसौहा वर्मा घर गोवर्धन खुंदाय ल गे। बढ़िया हे। हम तुम एक जंगल से गुजरे। गुजरे। और शेर आ जाए। हाँ? शेर को मैं बोलूं, क्या? मुझे छोड़ दे। हाँ? और तुम्हें खा जाए। हट! हमला खा के कहाथे, त ते कहाँ मया करथस रे? नहीं खाए ना या। काबर नहीं खाही? शेर प्लास्टिक के। अइसे नहीं कहास। सुन ना कमली। हाँ। तुंहर कोलगेट में नमक हे? हाँ। लाबे न, मुरई में डार के खाबो। ठीक बोलथस रे। ए बुद्धू। हाँ। तुंहर घर बाहरी हे? ये करेजा जले ला बात मत करे करते हैं या। मैं तो बाहरी मांगत हों रे। बाहरी कहीं मांगे के चीज हे? त बुद्धू। मांगना हे त मोर जान ला मांग ना पगली। नहीं, त तोर जान के का अइसे अचार डाल के गांव भर ला खवाहूं रे? ए गांव के मन आमा चटनी नहीं डारे होही, पूछ लेबे। जान लाबे। बाहरी लाओं। हाँ। जा ना रे। बुद्धू, बुद्धू, ला ना रे। जा बाहरी, कमली घर के सुख ला पाबे रे। त ते काबर रोथस रे? हमन हमर बाहरी साफ साफ जगह म रखथन। हम घर ला बहारथन। कभू कभू सेप्टिक ला घलो खरहेर देथो। नहीं लेगो रे। मन होथे मोर, हाँ? खोपा म बाहरी खोंच दंव तोर। भारी हो जाही पगला। हमन भात वात खात रथन नहीं, हाँ, हाँ। अउ दांत में सीथा लटक जथे, हाँ। तेला एकरे काड़ी म कोचक कोचक के निकालथन हमन। बढ़िया करथो रे। कमली, हाँ? एला बाहरी झन समझ जकी। त काय? एला 14 फरवरी गुलाब फूल समझ के स्वीकार कर प्रिय। जात हों रे, मोर दाई गारी देत होही। तोर दाई ला टोनही रिहिस कथे का या? हट, कुछ बोलथे, देखे त टुरा हमर दाई ल टोनही ओनही कहाथे। वो हमर अंकल अनिल वर्मा ल चुहक दे रिहिस कथे। अरे मोर दाई नोय ना रे, कुछ भी बोलत रही भाई। बलराम वर्मा ह गांव भर अफवाह फैलाए घूम घूम के आज या। अरे तो किही तहन होगे, काले बतात हों, हमर दाई ल अइसने गांव भर में भाई पूरा बदनाम कर दिस, मतलब के जबरन जबरदस्ती जलेबी वाला कर बोलत रिहिस हावे। हमर सास खुदे वइसन। मोर दाई ल सास काबर कहेस? मैं जात हों जा। नहीं, नहीं, नहीं। जकी, भविष्य में कुछ भी हो सकथे। हट पगला। अउ आबे। टाटा। बाय। ते काबर मारत होबे यार अतक जोर जोर से, हैं? देख, पीठ ला देख, पूरा ददोरा कसन उपक गे, अतक जोर जोर से मारत हस, सियान आदमी, मर तो जाहूं गा। मोला हक हे महाराज, हका हक दे के। अरे तोला हक हे, हका हक दे के, त सियान आदमी ला हका हक देबे रे। ते देवता चढ़ गे रे महाराज। जानत हों बेटा, देवता चढ़ गे रहे तेला। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? किस सज्जन को? उस सज्जन को क्या उस सज्जन को चुपचाप बैठाया जाए, हैं? सरपंच से निवेदन है कि उस सज्जन को चुपचाप बैठाया जाए वहाँ पे। पूजा पाठ के समय बिडिर बिडिर चिल्लाथे, दिमाग खराब, हम आरती भुला गे रहेन ना। हैं? आरती नहीं भुलाना बेटा, ओला चिल्लान दे, ओकर काम हे चिल्लाना, जाने? ते सांकड़ मांगत रे। अरे सांकड़ नहीं मांगों गा, ओकर दुकान नहीं हे स्कूल के आगू म गा, हाँ। उहाँ के 18 रुपया के नरियर ला मांगत रहे। मतलब ते डुप्लीकेट देवता? नहीं, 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 ओरिजिनल हे ना। ते हा देवता चढ़ गेस। हाँ। बिना मनाए मान गेस। अउ ते तो नहाए बर गे रहे का? हाँ, नहाए बर गे रहे हों। हैं? तरिया ले नहा धो के निकले हों, ए कपड़ा लत्ता ल पहिने हों, लोटा ल धरे हों, अउ ए पीछू म बइठे हे ते मन ए दे, हैं? ए मन मोला देखिस तहाने, ओ रनमन रनमन बजाइस, महूं ओती ले भन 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 आए। शीतला मंदिर। हाँ। ये मन हा? हाँ। अनिल वर्मा रहिस ते नहीं रहिस? अनिल वर्मा मोर बगल में बइठे रहिस हे। बिसौवा वर्मा घलोक रहिस होही। हो, बिसौवा घलो मोर बगल में बइठे रहिस हे। चिमटा ला तो वो बलराम वर्मा हलात रहिस होही। वाह, बलराम ला कहे। हाँ। चिमटा ल धर ले रहे बलराम हा, अउ का कहत रहे जानथस? झन झटक पुदक, झन झटक पुदक, झन झटक पुदक। मैं हा ओला समझाए हों, हाँ, जादा मत हला चिमटा ला, वर्मा जी अइसे केहेंव, तब ओ ले देख शांत होइस हे, नहीं त ओकर ले जादा चिमटा ल जादा त अपने हालत रहिस हे। त ये मन मोला काबर नहीं बलाइस महाराज? तोर का काम हे बेटा, उहाँ सियान मन के काम हे। इतना जबरदस्त पचरा। अच्छा। हम कहूँ गाना गा देन। हाँ। अउ कहूँ देवता चढ़ गे। हाँ। जे समय चढ़े रही, उही समय उतरही वा। त मैं त आज ले नइ सुने हों तोर देवता रे। सुनबे? हाँ, सुनाबे। ते सुनबे? सुनाबे। नहीं, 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 सुनबे का? नहीं, ते सुनाबे का? ले सुन। ले सुना। सुन रे। बे! सुनाएच नहीं हों, सुन डाले कथे। पहिली ते हा जय बोला, जय। ओकर बाद पचरा ल चालू कर। दुर्गा देवी की, शीतला देवी की, श्री देवी की। ए! का श्री देवी हे? हैं? कोन आदमी श्री देवी के जय बोलाथे? नहीं बोलाना हे श्री देवी के जय। साले, कुछ भी जय बोला। सुन, हम बोलाथन जय, अउ देखबे हमर संग में कइसे हमर माता मन जय बोलही तेला। बोल माता श्री की। जोर से जय बोलाव न, खाक नहीं आहो का? हैं? जय बोलाना हे। तुंहरे मन के जय बोलात में, हैं? अउ तोही मन ला जय बोलाना हे भाई, मोर संग में। चलो, बोल माता श्री की। ये बात। चल चालू कर बेटा। हो जब आ जा ना गोरी झन अब तरसा, तन मन भींग जाए। अरे! तन मन भींग जाए। अइसा नहीं गाए रे। मन के पीरा ला जानत हावंव, मुंदे रहिबे आँखी ला वो, तोर मया के मारे रनबान, रनबान, तोर मया के मारे रनबान। का तोर मया के मारे, हैं? का जना गोरी हे? अउ कइसे करथस रे? हैं? साले हंसवा दे रेहेस मोला। का तोर मया के मारे, आ जा ना गोरी। जस पचरा म अइसने गाथे रे, हैं? ते मोर से जलथस ते महाराज। मैं तोर से काबर जलहूं बेटा? काबर जलहूं तोर से का? मोर अतका पान गाय ल नइ आय ते पाय के जलथस ते मोर से। वाह, बहुत अच्छा गाथस नहीं ते। गाँव गाँव तोला अवार्ड पुरस्कार मिलत हे, हैं? जस पचरा म अइसने गाही गा, आ जा ना गोरी, हैं? तोर मया के मारे, अइसा नइ गाय बेटा। पहिली के सियान मन जस पचरा गाय, तेला हम सुने रहेन, तेला हम आज तोला सुनाथन। पहिली सुन, ओकर बाद ते दूसरा मन ला सुनाबे, हैं? पहिली हम जय बोलाथन माता शक्ति के। हाँ, बोल माता श्री की। जब आ जा ना दाई, अब झन तरसा, नैना तरसन लागे, नैना तरसन लागे, भवानी नैना तरसन लागे। मोर मन के पीरा ला सुन लेबे दाई, आए हों सरन में तोर। मोर माता देवाला, रन बन, रन बन हो। मोर माता देवाला, रन बन, रन बन हो। मोर माता देवाला, रन बन, रन बन हो। बंद कर, बंद कर। बंद तो होगे गा। निकल इहाँ ले। अच्छा, मैं निकलहूँ त कहाँ जाहूँ? घर ले निकलहूँ त? दुनिया में जाते। वाह, दुनिया में जा कहात हे। बंद कर। अरे बंद होगे गा। हैं? मैं जानते हों एला देवता चघथे कहिके, मैं गाना ल गाते हों नहीं। बंद कर। का देवास कथों? प्रभु देवा। अरे प्रभु देवा वाले। अउ काम बुता करे रे प्रभु देवा। देख ना भाई ते, ओती ध्यान दे कर ना ते। देखत हों ना। अरे, ए काड़ी कचरा जतका फड़े हे रे, हैं? काबर काम बुता नइ करे बेटा, हैं? अइसने बनथे रे। पूरा ओ दे झिल्ली मन बिगरे हे, हैं? ओकर नरियर के खटोली उहीच करके उही का माढ़े। काबर नइ करत ते काम बुता ल कथों? छोड़ ना महाराज। काला छोड़ ना बेटा? रोज रोज उही काम बुता ल कोन करथे? हाँ, त रोज के खाए मत कर, वो एक ठो कामे बनही, नइ बने ना। एक काम कर, जा बाहरी ला, हम खुद सियान आदमी होके बहार देबो, हैं? जा, जा ना गा, सिल लोढ़ा कर हे, ओ मई खोली हे ना, ते कर जा, जल्दी ला। कहे काम तियार हे, तन बस अइसे होगे महाराज, वइसे होगे महाराज, ए होगे महाराज, हैं? मड़ई गे रिहिस घूमे ला, 12 बजे दिन के गे रिहिस हे, ते रात के 12 बजे आइस हे। अब बता, हैं? ओ लक्की वर्मा हे, तेकर सन घूमत रिहिस हे, सरपंच के टुरा सन। एकर तो अइसे काम हे। महाराज की जय। जय हो, जय हो, जय हो बेटा। आ करो महाराज, गोंदा फूल खा ले। पाँव परत महाराज। खुश रहो बेटा, कल्याण हो। महाराज की जय। जय हो, जय हो। महाराज। हाँ बेटा। राजा दशरथ के दो सुकुमार। हाँ, रिहिस भाई, दो सुकुमार रिहिस हे। ई गांव में परन दिन आए थे। काबर रे? रावण को मारने के लिए और चले गए महाराज। चुप बे! कुछ भी गोठियाथस। काली परन दिन दशहरा मनाइस तेकर रावण ला मारही परन दिन। नाक कटी नकटी हवाई। चेहरा लहू लुहान हुआ। अब बतलाओ सुर्पनखा, किसने तुम्हारा ये हाल किया? चुप बे! साले मोला सुर्पनखा बनाथस, हैं? वो भी रावण के बहिनी, हैं? ये अच्छा बात नोहे, बतात हों। अउ रावण, रावण ला तो ये गांव के मन ह भुर्री असन बारे हे का रे दशहरा के दिन, हैं? अब आज ले तो लीला पाठ चलते हे, हैं? भुलाए नहीं हस बेटा? अउ तोला त मैं बाहरी बर भेजे रहेंव गा। बाहरी लेगे हे महाराज। कोन ला फेर दे देस बाहरी ल गा? मांगिस ते लेगे। अरे त अभी त हमला जरूरत पड़त भाई, त हम कैसे करन? अब लान के दे दी ना भाई। त अभी जरूरत हे ना भाई, हैं? अब हम कैसे कर? बहाना नहीं बनातेस। का बहाना बनातेंव मैं हा? हैं? बाहरी के मुठिया छरिया गे, बाहरी के काड़ी टूट गे हे, बाहरी पड़ गे हे ठूठी, बाहरी हा बहरत नहीं बनत हे। बस। बस। महाराज। काय बेटा? अब कोई कहे कुछ मांगे बर आही ना। हाँ। नहीं देना है। नहीं देना है बेटा, मैं आथों घूम के। घर के चीज ला बहरी में नहीं देना है। हाँ। अउ बहरी के चीज ला लान के घर में गोंजना है, एकरे बर हमन महाराज बने हन। अरे, दूसर घर के चीज ला हम घर में ला गोंजबो, तो कतक दिन ले हमला साथ दिही? ओकर बर महाराज नहीं बने हन बेटा, हम जजमान घर जाके कथा पूजा करे बर महाराज बने हन। नहीं देना है। हाँ, नहीं देना है। नहीं देना है। मैं आथों गली कोत ले घूम के। महाराज। हाँ। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, पहिली नजर मा गोरी जादू चलाए। एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। हट! मैं तोला डांस सिखात हों त ते काबर भागथस रे? को डांस रे? अरे मैं मस्त वेस्टर्न डांस करत रहेंव। मुड़ी ना पूछी। कैसे मुड़ी पूछी नहीं रहिसे? ऐसे, ऐसे हवा भरे वाला कोन डांस करथे? अब वो तोर बर हवा भरे वाला डांस होगे। डांस तो हम करेन, हम। ते कहाँ डांस करे? ते गोल गोल घूमे? गोल गोल रानी तत पानी वाला डांस रे। वो भी डांस हे रे? मन महाराज आदमी ना। हाँ, हाँ, हाँ। बड़े बड़े काम नहीं करना। ते कैसन काम करथे रे? बड़े बड़े काम। बड़े बड़े। बड़े बड़े, बड़े बड़े, बड़े बड़े। जैसे कि? छोटे मोटे काम करथे ना तो मोर बेइज्जती हो जाथे। अरे दादा। मन महाराज आदमी ना। हाँ, हाँ, हाँ। ये गांव जितना ट्रैक्टर हे ना, हाँ। वो ट्रैक्टर कैसे चलथे? पेट्रोल डीजल से। गलत। सही। महाराज ना। हाँ, हाँ। छोटे मोटे काम नहीं करना। नहीं कर। बड़े बड़े काम। बड़े बड़े। बड़े बड़े, बड़े बड़े। हाँ। ये गांव जितना खपरा छानी वाला घर हे ना, हाँ। वो खपरा ल फोरे बर बेंदरा कोन भेजथे? कोन भेजथे? हमन। सही में रे? महाराज आदमी ना। हाँ, हाँ। छोटे बड़े काम नहीं करना। नहीं करो। बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े। छोटे मोटे काम करथन ना तो हमर बेइज्जती हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, अभी प्रोग्राम देखे बर सब फरफट्टी में आए हे। आए हे। ओकर फरफट्टी के चक्का ल हवा ल कोन खोली? कोन खोली रे? हमन खोलबो। इतना बड़े काम? हमन महाराज आदमी ना। छोटे बड़े काम नहीं करना। नहीं करो। बड़े बड़े काम। बड़े बड़े, बड़े बड़े। छोटे मोटे काम करथन ना तो हमर बेइज्जती हो जाथे। तुमन टूरी जात हरो। हाँ। टूरी जात मन पूछ पूछी, पूछर रही हो। का पूछ पूछी रे? का पूछ पूछी? बड़ा वहा पहिरबो ओढ़बो नहीं, सजबो संवरबो नहीं, पूछ पूछी कहाथस। पूछ पूछी, पुचर्री। पुचर्री झन का? दुर्गा ठंडा होए बर गे रहय, तेला देखे ल गे रहय, त इहाँ वहाँ फुल मेकअप लगा के। अच्छा लगथे रे। जाने माने भाई ससुर डुबका डुबका तिकर तिरा जइते से। कुछ भी मत बोले कर बुद्धू। अब सुन नहीं। हाँ? तुमन टूरी मन कैसे या, स्कूल कॉलेज जाथो नहीं, त पूरा मुंह कान ला तोप तुपा घर ले निकलथो। ओ काहे ना बुद्धू? हाँ। रोड में जब चलथन नहीं, त धूल धक्कड़ में हमर स्किन खराब हो जाथे रे। हाँ, तुहर मन के स्क्रीन हे, हाँ। हमर मन के डिस्प्ले। अंते तंते गोठियाथस रे। साफ साफ नहीं बोलो। का? बिना मेकअप के सुर्पनखा बरोबर दिखथन कहिके। अब ते मोर दिमाग खराब करत हस, बता देथों मैं। हाँ। सुन नहीं, तुमन टूरी मन कैसे या, दर्पण के आगू में ऐसे बैठथो, हाँ। अउ कंघी ल धर के ना सब्बो चुंदी ल कोरत कोरत पाछू डाल लेग देथो। हाँ। अउ एक ठन ल इहिच कर पिरपिट्टी सांप बरोबर घुमा के छोड़ दे रथो। वाह, बहुत फैशन हे रे। उसन मत करे कर कमली। काबर? उसन करबे ना, हाँ? तहन पूरा जुआ मन कान में खुसरथे। ए दाई। अउ इही जुआ मरथे, तहन कनघौआ बनथे। सही में रे? तहन तुमन टूरी मन पूरा माचिस काड़ी में कान खजुआ के माचिस काड़ी ल सिरवा डारथो। अउ हमर भाई मन बदनाम होथे बीड़ी पीथे कहिके। पीथो नहीं का? नहीं पिए। पीथो। नहीं पिए। पीथो रे। सब भुर्री जलाए बर माचिस धर के घूमथे। अपन दरी बर भड़क जथे। नहीं भड़को जकी। ए बुद्धू, हाँ। ते सही मोल मया करथस रे? गंगरेल बांध के कसम। त जा न ढोलक ला लाबे। ओकर तो हालत खराब हे। ढोलक के रे? हाँ। कैसे रे? कल तो मुठिया मन छरिया गे हे ना। ढोलक के? गाड़ी मन टूटी पर गे। ढोलक के? बहरत नहीं बने। हत कहाँ बुद्धू, ढोलक रे, ऐसे रस्सी वाला। जेकर दोनों डहर करिया लगे रथे। तोर भाई बजाए रेखराज हा। हाँ, हाँ, हाँ। ओला त 5 साल ले अंदर रिहिस कथे का या? हट रे, मोर भाई नोहे ददा। वो पिछले साल प्रोग्राम करे ला आही तब वो सरपंच घर के तीन ठन भैंसी ल भसका दिस कथे। मोर भाई नोहे, कोई दूसरा होही। महाराज पाती जुवार अलकरहा दंदोरे हे। तोला रे? ढोलक ला या। अइसे नहीं कहत ता। अंधियारी कुरिया में जाए ले बजा। नहीं, तुंहर बाड़ू कुकुर कुदात हे हमला। ए कुतिया। त मोला कार कुतिया कथस रे? तोला कुतिया नहीं कहा मोर सुआ। केहे हस? ये कोती आ। ये कोती आ। कुकुर हा जलेबी खाए बर गे। बढ़िया हे। अब देख, हाँ। हमर घर आथस त देख परख के आए कर। काबर? वो महाराज नहीं हे, हाँ, हाँ। आदत ठीक नहीं हे। कइसे रे? तीन बाबा अंदर हे, चौथा में ओकरे नंबर हे। जल्दी अंदर करा। अभी हमन हा ए जगह राम भगवान के पूजा करेन। बढ़िया। एक प्रभु के एक लैची दाना देन ओला। हाँ, हाँ। प्रभु नी खांव, मड़े रही सब बड़कन खांव के चांटी मन ला दे दिस। अच्छा कर। चांटी घर सगा हे। हाँ, हाँ। त चांटी हा घर लेगत रही सगा मन सन खाबो के। तेला स्कूल कर पहुंची तहां रोक के नंगा के बोज डरिस ओला। इतना दलिद्दर? हदरहा, पूरा चांटी मन रोवत घर गे। ए दई, त मैं जांव। हव आ भाई। टाटा, बाय। हाँ। हाँ, बोल ना बे। कोन, कब, कहाँ, के बजे, कतिक बे? हाँ। नहीं। ले हस रे। तहूँ ले हस। हाँ। कतना लगइस बे तोला? नहीं। नहीं, मैं तो लेट हो गया हूँ ना, लेकिन महूँ लुहूँ यार एक ठन। हाँ। का हे, महूँ ला आए जाए में बहुत समस्या होथे। हाँ, अगले मड़ई में लुहूँ मैं एक ठन हेलीकॉप्टर मोर बर। फालतू बात ते करत हस बे। कोन मड़ई में एरोप्लेन बेचही बे? नानचन खिलौना ले ले से एरोप्लेन के मालिक बन गे हंव करत हस। हते, हाँ, नहीं, हाँ, आन त बैठाइस ना हमला, लक्की बैठाइस हमला तबियत से। पूजा पाठ के बात करत हंव बे। ते महाराज आदमी सन ते पिए खाए के बात कर सकते यार, जब भी फोन लगा सकते। ए? अरे रोवत काबर रहते अभी? तोर बाई तोल दबा देती। ठीक हे, तब तो तोर बर बिहाव पढ़ेन का रे? हैं? सही में तोर बाई तोल दबा देती रे। अच्छा, तो अगर राशन कार्ड हे, हैं? लहुटा के देखबे, मुखिया में काकर नाम लिखाय? तोर बाई के नाम लिखाय नहीं बे। तोर बाई के नाम में मिले चउर दार में जिंदा हस बेटा, ने अभी खोरबहरा वर्मा सन तरिया पार में तोल पितर मिलात रहतेन हमन। अरे, कोन ला पितर मिलात हस? हैं? पितर पक्ष कब के नहक गे बेटा? हैं? अउ पितर मिलात हस? हाँ, परत महाराज। खुश रह बेटा, कल्याण हो। ओ, विद्या वर्मा नहीं हे, सरपंच रे, सरपंच नहीं? हाँ। ते, अउ पुनिया वर्मा, ओ महिला कमांडो वाले, हाँ। ओ दोनों कोई मोला रस्ता में रोक के छेंके रहिस हे। का बोलत रहिस हे? हैं? अउ रोके रहिस मोला। मतलब महिला मन तोला रोक दिस महाराज? हाँ। चुल्लू भर पानी लाओ। कइसे करबे? ते डूब मरबे ओमे। पहिली बात ला सुन ले। रोके काबर रहिस हे? त ते भड़कथस काबर यार? अरे, ऐसे कैसे रोक दिया आप ला रद्दा में? अरे, त पहिली सुन, ओमन काबर रोके रहिस तेला? हैं? ओमन करवाथे रमायन, हैं? महिला कमांडो, सरपंचनी ना, सब व्यवस्था हो गे हे उंकर, हैं? गायक हो गे हे, हैं? व्याख्याकार हो गे, हारमोनियम वाले हो गे, बेंजो वाले हो गे, मात्र एक झन के कमी पड़ गे हे, कहत रहिस हे सरपंचनी ना, ओ कहत रहिस हे, ढोलक वाले नहीं मिलत हे महाराज, हाँ, ढोलक बजा दूँ का इसकी? मैं कहूँ, बढ़िया कहत हो सरपंचनी महोदय, हम बजा देबो ढोलक, इसकी हम ढोलक बघा रहन, जा ढोलक ला ला। जा ना रे। ए, थारी लोटा ल धर के जा चुपचाप, हम निपटा का। थारी लोटा काम रहते त पुनिया वर्मा घर ले नहीं मांग लेते थारी लोटा ले, हैं? महिला कमांडो घर ले, त घर में काबर आते हो? ढोलक बघारा हो, जा ढोलक ला, खूंटी में टंगा हे। ढोलक नहीं हे ना भाई, समझे कर बात ला। कहाँ हे? ढोलक ला लेगे। अउ कोन लेगे हे ढोलक ला? अउ काबर दे हत्ते ढोलक ला? बहाना बनाओ मैं हा। कइसे कहे बेटा? का कहे? मुठिया मन छरिया गे। अच्छा। काड़ी मन टूटी पड़ गे। हाँ। भारत नहीं बने। अरे यार, एला मैं तोला बाहरी बा केहेल कहे रहे हूँ। ढोलक बा दूसरा बहाना नहीं बनाते बेटा, हैं? ढोलक के खरवन ह झर गे, पल्ली ह फूट गे, रस्सी हे ते टूट गे, ढोलक हे ते बजावत नहीं बनत हे। बस। बस अतना तो बोलना हे गा। महाराज। काय बेटा? अब कोई कहे कुछ मांग अब रही ना। हाँ। नहीं देना हे। नहीं देना हे बेटा। नहीं देना हे महाराज। मैं हा, ओ रेखराज हे नहीं। हाँ। ओकर ढोलक ला लेके मैं हा ओकर रामायण ला निपटात हूँ। जा महाराज। ठीक हे, कहीं नहीं देना हे उतना। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला। कजरे ले ले मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान। बुद्धू, कमली। एक टिप बुद्धू। दूसरा टिप रिंकी। तीसरा टिप योगिता। चौथा टिप रेस। देख तो मैं तोर बर का लाय हों। फूलेच फूल लाथस, कुछ दूसरा चीज नहीं लाथस। ए फूल नो हरे। काय ता? ए फूल ल त मैं टूहूं देखाय बर रखे हों। असली फूल तो यहाँ है ना। ससुराल गेंदा फूल। मस्त है रे। सुन ना। हाँ। ते हंसथस नहीं। हाँ। मस्त दिखथस। सही में रे। सच्ची मुच्ची। हाँ। तोर ले सुंदर कोई दिखबे नहीं करे जकही। सही में रे। सुन ना। सुना ना। ते हंसथस नहीं, हाँ। त तोर गाल में देकर गड्ढा खनाथे। हाँ। काकर कोकलेन में कोड़वात हो तुमन? हट रे। कहीं कोकलेन में कोड़ाही, भगवान के देन ए रे। त भगवान हमन ला काबर नहीं दे या? मैं कैसे जानहूँ? हमर मन के में त 8-15 दिन में गोल्डन सांभाउल हो देथे। मस्त दिखे रे। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ। ये दिल हर वक्त में याद करता है। पता नहीं चलता है। वाइब्रेशन में रथे ना। अच्छा, हाँ। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ। ये दिल हर वक्त में याद करता है। मेरे लिए ईश्वर से इतनी लंबी दुआ मत मांग, मांगना है तो उस मच्छर के लिए मांग, जो अपनी जान पर खेलकर तुम्हारे गालों को किस करता है। ए, एकदम चाब देथे रे। तोला मच्छर चाबिस हे? ए देख, पूरा चाबे हे। मोला मच्छर मिले रिहिस हावे। ते चिन्ह रे। हाँ, वहाँ कर पॉपकॉर्न खाय ल गे रहा है। अच्छा। मैं ओला चूल्हा में डार दे रहे हूँ अभी मैं मच्छर ला। काबर करिस रे इसने? नहीं, नहीं, ओला जाड़ लागत हे, त आगी तपवात रहे हूँ। जिंदा है, जिंदा है। एक मच्छर ने तुम्हें चाबा। चाबा। उसका जुनून था। था। तुमने उसे खुजलाया। खुजलाया। उसमें तुम्हारा सुकून था। हाँ। लेकिन हमने मच्छर को नहीं मारा, जावे भुर्री ताप के छोड़ दिया। क्यों नहीं मारा? उसके अंदर तुम्हारा खून था। सही में एकदम मया करथस का बुद्धू? सच्ची मुच्ची वाले। त जा न कंडील ल लाबे। ओकर हालत खराब हे। कंडील के रे? हाँ। कैसे रे? कली मन फूट गे। कंडील के? खरवन मन झर गे। कंडील के रे? रस्सी मन ढिलिया गे। हत कहाँ बुद्धू? कंडील रे, अकोड़ा वाले। जेम कांच लगे रथे। अउ ढुलढुली लगे रथे। हाँ। अउ ढुलढुली घुमाबे तान भभकथे। ते मोला भैरी प्रिया सुनाबे। हाँ। मैं कंडील लात हूँ। जल्दी ला। बैरी पिया बड़ा बेदर्दी, ओ बैरी पिया बड़ा बेदर्दी, दिल का दर्द न जाने सौ दाईं, हरजाई जुल्मी राम दुहाई। कैसे कहूँ, कैसे कहूँ, दिल का दर्द न जाने। बैरी पिया बड़ा बेदर्दी। का का म्यूजिक बजे, समझ नहीं आइस। छोड़ वाला। कितना सुरीला तोर आवाज हे कमली। अउ बीट में घलो कितना सुंदर गाथस तैं यार। मया दे दे, मया ले ले, मया दे दे, मयारू। मोर मन के मीत, तैं कारी हत्ती का होगे? सजना मोर रसिया, मैं परदेसी के मया नो, मैं तोर मया के मारे हँव। ये तोर हाथ कइसे खुरदुरा खुरदुरा लागथे? दाई सन गोदी जाथन ना 4 बजे, तेकर सेती थरे। रोजगार गारंटी के चक्कर में भविष्य ल खराब झन कर कमली। आधा ल त मेट मन खा देथे। जतका कोड़बे ओतका ल चढ़ाथे। ये तोर मुरई भाजी असन चुंदी रिहिस ते कहाँ हे या? जुआँ हो गे रिहिस तेकर से दाई काली सैलून में हिप्पी करवा दिस। वो डोकरी ना जियत जियत पितर मिलाबो हमन। आज कॉलर वाला ब्लाउज पहिने हे। अरे कॉलर वाले, आ जाएस बेटा सपड़ में, हैं? अंधियार में कइसे हंसो, हैं? कंडील ला बार के नहीं रखते, सियान आदमी हपट के गिर के मर जही त। एक तो ए दे चश्मा लग गे हे, चालीसा लग गे हे, अउ अंधियार में हंस गा, जानत हस हमर घर लाइन नहीं हे, कंडील ला बार चल। का बोट बोट देखथस रे? कंडील ला धर के लगे चल देखेस का? देख तो पूछते का? बहाना नहीं बनातेस? बहाना बनाओं मैं महाराज नहीं तो। कइसे कहेस? फल्ली मन फूट गे। वाह। खरमर मन झर गे। या। रस्सी मन ढिलिया गे के कबे के कह रेस का? एला मैं तो ढोलक बके के। अब ते मोर बर भड़कबे रे, हैं? सियान आदमी बर भड़कबे ते मोर बर। ले भड़क के देखा अब, चल, चल भड़क, ले भड़क। न टाय टाय करत हस, कंडील ला दे देस, बहाना बनाना रिहिस कंडील बर, हैं? कंडील के अकोड़ा टूट गे, पेंदा ह फूट गे, तेती ले तेल ह टप टप चुहत हे, अउ कंडील के बाती ह खुसर गे, अउ कंडील ह भभकत हे। बस। त अउ का? बस तो हो गे। महाराज। काय बेटा? आप ये फूल ला धरो। हाँ। अउ रेंगो। हाँ, कहीं नहीं देना है। नहीं देना है महाराज। बहाना बनाना है बेटा। हाँ महाराज। हैं? दे फूल ला दे महाराज। जा महाराज। काबर इसने करत होबे कथों सियान आदमी से। मैं आत हूँ गली को। नहीं देना महाराज, नहीं देना है। महाराज, महाराज घर में हस का जी? अब कोन हे बे? अरे जजमान से कइसे बात करना हे, यहू तौर तरीका नहीं हे तोर कर। जजमान। हाँ, महाराज हे का? चश्मा लगाओ ना सर। क्या नाम है आपका? लगाओ ना सर, चश्मा लगाओ अरे ना सर। महाराज हे का? अरे महाराज वाले, ते महाराज बर थोड़ी ना आते, ते चाहा पिए ला आते, चाहा। अरे कहाँ हे महाराज हा? छोटे मोटे आदमी समझथा, समझ ले। 2 मिनट लगही तोला उठवात, समझे? अरे बात करता ते। हाँ सुन ना, सामान लेके पहुंच, तू सामान लेके पहुंच, बंदे लोग को भी कॉल कर दियो पारा वाला ला। ये एक लड़का घुसा है ना हमारे घर में चाय पत्ती उरकाने के लिए, तू सामान लेके पहुंच यार तू। अरे महाराज हे का? का बर? अरे मैं मकान उठाओं, प्लास्टर हो गे, पोताई हो गे, पूजा कराना हे। तुम्हार घर बन गे? पूरा बन गे। मोला लेग मोला। तोला त मैं काकरो घर पड़हत नहीं देखे हों। मौका देबे तभे सीखी का? अरे तले एक आध घर पड़हत देखे रहते, तू ही लेके जा रहे तो महाराज कहाँ हे? तबीयत खराब हे महाराज। अरे कब के तबीयत खराब हे जी? तोला मालूम नहीं हे? बिल्कुल मालूम नहीं हे भाई। ओकर तो बाती खुसर गे भैया। महाराज के? हाँ। अरे। अच्छा पूरा कोड़ा मन टेरगा गे जी। महाराज के? हाँ। अच्छा पेंदा फूट गे ते बले पूरा तेल चुहत हे। महाराज के? त? ओहो। अतल कर हा भभकत ना खतरनाक टाइप के। अरे, केदे कर मैं भभकत हूँ? अउ केदे कर अकोड़ा टूटे हे मोर, हैं? कुछ भी बोल सकते हैं। एला मैं तोला कंडील बर कहे ल कहे रहेंव, तेला ते मोर बर कथस जी, सियान आदमी ला जियत जियत मारत हस ते। ए अच्छा बात नोहे बेटा, बतात हूँ, हैं? हम लस खा गे हन भाई, ये लइका के नाम से। ये सब तोरे सेती होत महाराज। कइसे जजमान? अरे ये लइका ननपन के ते संग में रखे हस। हाँ, हाँ। जेती जाथा तेती संगे संग लेगे रहथे। हाँ। अउ सबसे पहली बात तो ये स्कूल भेजना रहिस भाई। स्कूल भेजत रहेंव, जात नहीं जात तेला उही जाने। मैं तो काहे कथा पूजा करे बर निकल जा रहा हूँ। देख बेटा। नहीं देखना है। वाह। कल से स्कूल जाबे रे। नहीं जान बे। जाबे बेटा। नहीं जान बे। ए! कोन अपन के बड़े ल बे साले कथे? नहीं कहे ना बेटा बे साले। कल से स्कूल जाबे बेटा, स्कूल जाबे ना, त उहाँ फोकट में कॉपी पुस्तक अउ खाना देथे, अउ अच्छा पढ़बे लिखबे, त एकरे सही तहूँ बड़े महाराज बनबे, अउ जगह जगह जाके तहूँ कथा पूजा करबे रे। मैं? हाँ। मैं बड़े वाले महाराज बड़े बनहूँ। वाले महाराज। तान मैं पूजा करे बर जाऊँ। हाँ। जाना है महाराज। जाना है ना? हाँ। त चल। लक्की वर्मा अउ डोमन ह स्कूल में भर्ती होथे, तहूँ ल भर्ती करहूँ। चल बेटा, कॉपी पुस्तक लुहूँ, चल, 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 चल। गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चली मुनिया। गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चली मुनिया, पढ़ने चली मुनिया, पढ़ने चली। ओए! गाँव में, गाँव में, गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चली मुनिया। गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चली मुनिया। गाँव में कक्षा लग गई रे,